आशिक ज़िया मेरे सीने से खड़ो करे ऐ कातिल जा हमेशा हेरा लगन लो लतीफ जे वनाता फेरा तोड़े चिकन चाका आहन सिलन आमसी हेदे जी ने हुजूर बुधो आशिक सही वफात करे मदीने जो साईं मोटी पियो नथो गलाई ॾाढा नचे साईं जो मोटिया अचे जनाज़े जी मथों बीठा यो जनाज़ो केॾे शान वारो जंहिंजे मथां मदीने जो साईं अचे बीठो अरे मां चवंदो आहियां उहो फ़क़ीर केॾे शान वारो आहे जेको कंबर वारे साईं जे हथनि में वियो रब जो कसम खोड़ फ़क़ीर बेचारा साधना सुदा साईं जे हथनि में मां तो जवा हिकिड़े जनाज़े में वियासीं अबा साईं मथां दुआ घुरी चवंदुसि था ओ मुंहिंजा रब दुनिया में अलाए कहिड़ा धिका खाधा अथई अॻियनि धिकनि को बचाए जाएसि अल्लाह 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 उन यहूदी जो पीउ रसूलुल्लाह खे अर्ज़ थो करे त मुंहिंजा आका नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे मुसलमान थी करे मोआ हिन जो मुंहिंजे जनाज़े सां वास्तो कोन्हे तव्हां हिन जो जनाज़ो खणायो उन जनाज़े खे अबू बकर कुल्हो ॾिनो उमर साईं कुल्हो ॾिनो उस्मान साईं कुल्हो ॾिनो अली साईं कुल्हो ॾिनो अबा कसम थो अल्लाह जो इहो केॾो जनाज़ो सुहिणो हूंदो आवाज ना आयो हस बचे खणी चओ यो केॾो जनाज़ो सुहिणो हूंदो अरे मदीने जो साईं हीअं अॻ में थो जनाज़े ते हले पर यार हीअं पेर खोड़े हरबा आहिनि नबी जे साईं हीअं पबन ते थो हले पबन ते मुंहिंजो साईं हले सहाबन अर्ज़ कयो या रसूल अल्लाह छा माजरा है पेर नथा रखो मुझे नबी फरमायो साहबो इन आशिक जे जनाज़े में एतिरा मलाइक लही आया आहिनि जो मां महबूब खे पेर रखण जी चिक चले नाम खुदा मेरा ऐब न फुली नाम खुदा बजे बजे गुनाहन के ॾिसो मां ॾिसां मां तव्हां खां वधीक गुनहगार आहियां नाम खुदा मेरा ऐब न फुली करी करम गरीब नवाज़ा लख दरवाजा छोड़ के मोहम्मद बकड़म तेरा दरवाजा एक मूज तू सादी मजबूर कीता तुझा जख्म रहान ताजा आखिर में गुलाम फरीदा रब करम करे जो पढ़े मेरा मोहम्मद जनाजा आमीन चओ आमीन चओ हिय चवा रब करम करे अच्छा भाई मथे हो रब करम करे जो पढ़े मुझो मुर्शिद जनाजा फकीर अकीदो मजबूत हो जाई हे मुराद वाहन वेठो हे मुराद वाहन वेठो तो इते फकीर मोहम्मद नवाज रहंदो हो वो अल्लाह के प्यारो थियो चे पो सही जनाजे में आयुसि त नंढड़ो छोकरो पियो रोए मां पुछो त छो थो रोए जैसे रोए तो जो पीउ इन जो हुन शफकत कैसे जैसे इन जे करे रोआ तो दबो वियो पर दुख पियो थो अबा केड़ो जे मुंहिंजो बाबो कंबर वारे साईं जो मुरीद हो चाचन के चेम तो या साईं के वठी चो या जनाज़ो खणी हुसैनाबाद हलो जनाज़ो खणी हुसैनाबाद हलो साईं जनाज़ो पढ़े पर मुको हलिया न अल्लाह अल्लाह चे जेडी मल जनाज़ो शुरू थियो 2 मिनट जनाज़ो जेडी मल शुरू थियो त अल्लाह अकबर थी पोइ तो अल्लाह अल्लाह भी चओ खुली चओ जज्बा जेडी मल जनाज़ो पूरो थियो उन्होंने हुजूर पीर मिठा साईं जा गुलाम त उन्होंने पुछूं त छो था रो जैसे अल्लाह जो कसम असां ॾिठो त जनाज़े में कंबर वारा साईं बीठा सुभान अल्लाह जो आवाज न आयो हथ मथे खणी चओ जॾहिं जनाज़ो खणी अबू बकर मुकाम में आयासीं लाड़काने वारा तो ॾिठल अथव मुकाम में आयासीं जॾहिं जनाज़े खे क़बर जे अंदर लाथोसीं त वरी रहमतपुर वारे साईं जे गुलामनि में जज्बा थिया जॾहिं दफ़न कयोसीं पुछोसीं अबा छो
चौसी असां ॾिठो त कब्र जे अंदर कंबर वारो साईं बीठो ऐं जनाज़े के फाकुर हणी चए तो त कब्र खबरदार थी असां जो मुरीद इमामत इनके घर की है, शुजाअत इनके घर की है, शहादत इनके घर की है। गुनहगारों न घबराओ, अदालत इनके घर की है। अरे बुरों को बख्शवा लेना ये आदत इनके घर की है। बस आखिरी लफ्ज़ तो चवां मुर्शिद तहां जी साईं साहिबजादा तहां जे साम्हूं इहो महसूस न कजो मिठे पीर हीअं जो तो लाई दिल भर दिल विच देरे तेरे देखण दे विच फेरे ऐं दिल विच कुतुब क़ुरान असां जे अखियुनि में फेरा बाक़ी रब जो कसम त नज़र कंबर वारे साईं गला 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 न माता को पुछां थो त 3 साढा 3 थी विया आहिनि वञो छो नथा घर न न कम कोने वञा सुभाणे वञो वञो अरे वञूं तॾहिं उथूं तॾहिं जॾहिं हुजूं आज़ाद जॾहिं आज़ाद हुजूं त उथूं न असांखे कब्र वारे नज़र असांजे चकमक में विहारे छॾियो ऐं अलाह जो कसम थो खणां अलाह जो मां गोश बहाल ज़करिया मुल्तानी जी हिकिड़ी ॻाल्हि पढ़ी आहे त उन जो मुरीद आयो हिकिड़े पीर साहिब वटि जीअं जो आयो त उथी बीठो उनखे ॾन पटो बि ॾिनई वरी जो वञे पियो त उथी बीठो त उन पीर साहिब खां पुछो त केवल छो थियो हिनखे सुन्नत बि कान नेक भी नथो ॾेखारिजे फरमाए त गोश बालक ज़करिया मुल्तानी जो मुरीद हो असां जे हिन आयो ॾिठुमि त गोश पंहिंजे मज़ार मां निकितो बीठो ॾिसे थो त मुंहिंजे मुरीद जी इज़त करे थो या नथो करे इन जे करे बीठो वरी जॾहिं वञा पियो त ॾिठुमि त साईं बीठो कसम जे अलाह जो मुरीद अचे थो त गोश ॾिसे थो त मुंहिंजे मुरीद जी इज़त नथो करे त अॼु गोसल ज़मा कुतुबुल अक़ताब कंबर वारो सोणो हेॾे न ॾिसंदो हूंदो न ॻाल्हाए हेॾे न ॾिसंदो हूंदो त मुंहिंजे बचन सां केरु केरु प्यार करे रहियो आहे केरु मोहबत रखे रहियो आहे बस लाई दिल भर दिल विच देरे तेरे देखण दे विच फेरे ए दिल विच कुतुब कुराने ए दिल विच नूर अयाने ए दिल विच जुमले जहाने पर होवन वक्त भले रे लाई दिल भर दिल विच देरे तेरे देखण दे विच फेरे हेरे ख्याल कर थी कमली दिल सियाणी हक पाक बाजू गैर न जानी ये कूड़ी कुल कहानी हेरे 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 मेको हिक दी सिकी ठेरे असां जे लाइ कंबर वारो साईं खोड़ हथ वध खणी जो कंबर वारो साईं खोड़ न मां कसम ते तो चवां कसम मां कसम ते चवां मुंहिंजा दोस्त आलम सगोरा बि वेठा आहिनि मां कसम ते तो चवां तो ॾाढी कूड़ खे उथारींदे त बि तोखे कंबर वारे साईं जी करामत ॿुधाईंदो कंहिंखे बि उथारींदो न उहो चवंदो साईं ख्वाब में साईं ज़ियारत कराई साईं मुंहिंजे घर साईं आयो हुई साईं मूंखे दुआ साईं करे वियो हुई हा थी कमली दिल सियाणी हक पाक बाजो गैर न जानी ये कूड़ी कुल कहानी मेको हिक दी सिकी ठेरे लाई दिल भर दिल विच तेरे तेरे देखण दे विच फेरे हाणे महफ़िल के ठप्पो हणायूं बाबा दरखास्तूं त असां लिखियूं आहिनि साईं गुलाम मुस्तफ़ा शाह हेॾे त ख़्याल कर दरखास्तूं लिखियूं हाणे ठप्पो साईं नसरुल्लाह शाह बादशाह हणंदो हाणे ठप्पो हणी अब्बा जन ॻाल्हाईंदा पिया फोन ते बाबा हथ त मथे खणिजो इंशाअल्लाह सुने साईं जो खिताब थींदो पोइ इंशाअल्लाह अब्बा साईं जी दुआ थींदी लाउड ते अचो मथे वेठे यार अब्बो
जीवो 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 नारे तकबीर, आवाज ना आयो, नारे